अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तो अनिसरिया हो बेटी न्यूज़। नाज़रीन तव्हां ताईं अहम ख़बर आहे पहुचायूं पिया नौशार फिरोज़ खान, जिते नौशार फिरोज़ ताईं ख़बर ॾींदा हलूं। नौशार फिरोज़ में बिलावल भुट्टो ज़रदारी जी आमद थी आहे। योम तासीन जे मौक़े ते शहीद थींदड़नि जे वारसनि सां तहज़ीत जो इज़हार बि कयो वियो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नवाबशाह खां काफ़िले जी सूरत में पीपल्स सेक्रेटरी मोरो पहुतो, जिथे नौशार फिरोज़ जी मक़ामी क़यादत संदसि शानदार इस्तक़बाल कयो आहे। नादर चांडियो, गनी खान तगर, मुज़फ़र भुट्टो, जोजी सुमरो समेत ज़रदारी बिरादरी के ॿिनि ग्रुपनि में झेड़े दौरान सोगवार पोइंटरनि सां तहज़ीत भी कई हुई आहे। उन मौक़े ते बिलावल भुट्टो ज़रदारी नौशार फिरोज़ जे मक़ामी क़यादत सां भी पिणु मुलाक़ात कई आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी पारां ज़िले के उहिदेदारनि खे हिदायत कई हुई त हू 27 दिसंबर ते गढ़ी खुदा बख़्श में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी वरसीअ में भरपूर शिरकत कनि। सिंध जो अॻूणो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, ज़िया हुसैन लंजार ऐं ॿिया अॻवान उन सां गॾु हुआ। बिलावल भुट्टो जी आमद के मौक़े ते सिक्योरिटी जा सख़्त इंतज़ाम कया विया। रिपोर्ट कर रहियो आहे नौशार फिरोज़ खां ब्यूरो चीफ मंज़ूर मलिक। नाज़रीन, वधीक ख़बरुनि खे ॾिसण जे लाइ ॾिसंदा रहो ऐं विज़िट कयो असांजो चैनल बेटीवी न्यूज़। हर ग़रीब ऐं हर मज़लूम जो आवाज़ बेटीवी न्यूज़। असां पहुचाईंदासीं हर ग़रीब ऐं हर मज़लूम जो आवाज़ आला वारनि ताईं। असांखे पढ़ियल लिखियल नौजवान सहाफ़ियुनि जी ज़रूरत आहे, जेके सहाफ़त सां शौक़ु रखनि था। असांजे इन लाइ हेठि नंबर व्हाट्सअप ते राब्तो कनि ऐं थियनि असांजी टीम जा हिसा। बहितरीन न्यूज़ कास्टर, बहितरीन न्यूज़ एंकर ऐं बहितरीन न्यूज़ रीडर असां वटि मौजूदु आहिनि। त पोइ देरि छा जी, हींअर ई असांजे हेठि नंबर ते राब्तो करे ऐं थियो असांजी टीम जा हिसा ऐं बणिजो ग़रीबनि जो आवाज़।